नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश होखे या फिर बिहार, कड़ाके क ठंड दोनों जगह पे पड़ रहल बाटे। और एक कड़ाके के ठंड के साथ ही साथ गलन वाली भी ठंड पड़ रहल बा। आपके बता दें कि मौसम विभाग के अनुसार गुरुवार यानी कि 4 जनवरी और शुक्रवार 5 जनवरी के भी प्रदेश में एक या दो स्थान पर बारिश होखले का आसार बाटे। वहीं आपके बता दें कि यही कारण से कुछ स्थान पर रात में और सुबह घना कोहरा छाइले के चेतावनी भी जारी कल गई बाटे। और कुछ मंडल में कोल्ड डे का असर रही और धूप भी ना निकली। वहीं आपके बता दें कि 6 और 7 जनवरी के भी 2 दिन के अंतराल के भीतर उत्तर प्रदेश और बिहार के कई जिला में बारिश का अलर्ट जारी कल गई बाटे। वहीं जौना तरीका से बुधवार के राजधानी लखनऊ के अलावा कानपुर, वाराणसी, प्रयागराज, फतेहपुर, सुल्तानपुर, रायबरेली, अमेठी, झांसी, उरई, जालौन और हमीरपुर में बारिश भइल। वही हिसाब से लखनऊ, मेरठ, आगरा, अलीगढ़ मंडल में दिन में धूप भी ना निकलल रहे और यही बदलल बारिश के वजह से ठंड का असर बढ़ गई। बीते 24 घंटा में बरेली और आगरा मंडल में दिन का तापमान में कमी दर्ज कल गई रहे। प्रदेश में सबसे कम रात का तापमान 4.5 डिग्री सेल्सियस मुजफ्फरनगर में दर्ज कल गई। वहीं आपको बता दें कि बिहार में पटना, पूर्णिया और ये तमाम जिला में जौन बाकी काफ़ी कम टेम्परेचर देखे के मिलल। और वहीं ये तमाम जिला में जौन बाकी बारिश का भी अलर्ट जारी कर दिहल गई बाटे।